के सुता के दूध पीली धारा के मिले आ जाई ह तू खाना सैया के खिया के लइका ठोक के सुता के दूध पीली धारा के मिले आ जाई ह तू। कैसे आई हो हमर बतिया सुना पहले सुहाग रात में सब बड़ा पहले 2-4 दिन में वो सब जान गईले। ऐसे जे बोलब त दिली अपन जार देम तोहरा भाता हरी के गोली हम मार दे ना वैसे न करी हो तो सुना खाना सैया के खिया के लइका ठोक के सुता के दूध पीली धारा के मिले आ जाई ह तू खाना सैया के खिया के लइका ठोक के सुता के दूध पीली धारा के मिले आ जाई ह तू। कैसे हो और बिंधु मिले के हमरो मन करता दुआरा पर सासु ससुर जीव बड़ा डरता समझल करो। जंगला से देखो घर के पीछे खड़ा बानी पहाड़ा में गौरव के लगैले हम बानी सच सपना पूरा देला तू सया जाहो खाना सैया के खिया के लइका ठोक के सुता के दूध पीली धारा के मिले आ जाई ह तू खाना सैया के खिया के लइका ठोक के सुता के दूध पीली धारा के मिले आ जाई ह तू। ठीक बा कोशिश करत रही।